त कहना हे का? का? भैया, एक सन आपसे निवेदन हे, थोड़ा आप शांत रहो, ठीक हे? थोड़ा सा चुप। थोड़ा सा भैया। है ना जी? कोई मतलब हाँ। ये अगले साल ना रागी म तोर नंबर लगा देबो, व्यवस्थापक भैया से निवेदन हे भाई, ये थोड़ा ये शांत करा जी। थोड़ा। काबर दीदी मन के आवाज नइ सुनाही जी मोला। हाँ, त कहना हे दीदी हो। मोर महादेव। राम पेट मास्टर, ए पेट मास्टर, तोर छुट्टी हे अभी। मोर महादेव, मोर भोले बाबा। राहन वो, अभी एती खरे कथों ता। हाँ, ले दे। मोर महादेव, मोर महादेव, मोर महादेव। अउ डमरू बजावत कोन कही रहा तो? बोला ते कबे कहाथे? आई।